औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम शेमिज मोद संदेव टाठी शुरू अस्सलाम वालेकुम तो कड़ियो पनी कशिर किताब वचु सफ नंबर 61 पे इस सबक पढ़ा सबक मौजू वोलर आज पढ़ो अमुक त्रेम हिस्स हिस्स पे त्रेम करो आज शुरू इंशाल्लाह। गैर वोलरच अहम वपद वोलरस अंद पख बसन वाले अक्सर लुकन गारने पे ओजक चलान ओजक वनान रोजगारस दपान यम अत अंद पक वोलरस अंद पक लुक रोजान अक्सर लुकन हुंद रोजगार कत पे अमने गाड़ि अत वोलरस पे तिक अम गैर गो ये गैर गो वनान तुम अत मज नेरान यह अहम पैदावार अमिच गैर कंड हेथ कन्न तो फुट्रवित दपान कंड हेथ कंड्यो इथे कन कन्न तो फुट्रवित फुट्रवित गारन हंदन फलस चुर मुल दपान यम अगर फुट्रवित गैर तेल अमन कीमत असल बनस्बत कंड हेथ अगर आसन गैर नबर ते सोजन गैर कमाई करन वालन महल संगारस कुन रुपये बरित बाज़ाब्त लासन कड़न पेवान दपान युस यह महकम अमुक वोलरुक महकम अत कुन पेवान गैर कड़न वालन गोडत रॉयल्टी बरन पोस पेवान बरन अद हेकान अम मज कड़ित नीलन गारन यानी नलस गारन हज लासन कमई रकम बरन पेवान ये जन कमाई गारन हज लासने ज्यादा पोस बरन पेवान दपान यम गार नील गारन नलस गारन हज लासने कमाई रकम बरन पेवान ये जन कमाई गारन हज लासने ज्यादा पोस बरन पेवान यथ पट महकमा महल सिंगारस काफ़ी आमदनी यथ पे अत महकमस वारिया आमदनी वोलरच गाड़ सारसे मज मशहूर दपान अत गाड़ वोलरच सारसे मज मशहूर वजल चोट करत हना कृहन रंग यम गाड़ सठा मजदार आसान दपान यमन वजुल चोट आसान बे थोड़ा कृहर सान सठा मजदार आसान वोलरस अंद अंद नावन तो लॉकचन लरन मज बसन वल गाड़ हंज अथ कारस पे पनुन गुजार करान दपान यम अत वोलरस अंद पक लुक रोजान या यम अत नावन मज बसान अंद पक लॉकचन तुंद गुजार कत पे अमने गाड़न पे गाड़ रटन खतर लासन दिन तो पोस वुगरावन खतर सरकारुक अलग महकम यथ महकमे फिशरीज वनान अम खतर दपान अत अलग महकम यथ कुन इन पोस पेवान बरन बे अमन नश लासन हासिल कर यथ वनान महकमे फिशरीज यमो लासनो सत सरकारस काफ़ी आमदनी दपान इन लासन जरिए हुकूमत सरकारस काफ़ी आमदनी क्या कि इन पेवान वरी पत वरी अत यम सात यह रिन्यू कर तम सात पेवान बे अत पोस बरन इत पे महकमा अत फिशरीज वारिया आमदनी यमो अहम पैदावारो अलाव वोलरस मज नदर वपदान बे क्या वपदान अत नदर वोलरस मज यग आबी जानवरन हुंद काफ़ी तादाद आसान दपान अत मज अत वोलरस मज आबी जानवर यग गई तुम यम गरों मज रचित हेकान यम नबर रोजान दपान तिहुंद तादाद अत काफ़ी यम आबी जानवरन बिन बिन कस्म मुख्तलिफ कस्मन हंद मगर सारे पचन वनान इन सारे वनान क्या पचन नदरन तो पचनन हंद शिकार सत वारियाहन लुकन ओजक मिलान अम शिकार करने सत बे नदर कन्न सत वारियाहन लुकन रोजगार बनान पचन वाल वाश सत रटने तो बंदूक सत शिकार करने पचन कम चीज सत वाल वाश सत रटना तो बंदूक सत शिकार करने
شِکارٮ۪ن ہٕنٛدِ لاسنہٕ پونٛسہٕ سۭتۍ تہِ چھِ محکمے رٮ۪کٕس اینٛڈ فارمٕز کٲفی آمدٔنی یِوان. اَمہِ سۭتۍ تہِ چھِ اَتھ محکمس کَتھ محکمس محکمے رٮ۪کٕس اینٛڈ فارمٕزس تہِ چھِ یِوان کٲفی آمدٔنی اَمہِ سۭتۍ اِہنٛدِ پونٛسہٕ سۭتۍ. وۄلرَس أنٛدۍ أنٛدۍ چھِ تِمہٕ مٲدان تہِ موٗجوٗد یِمن منٛز کٲفی تعدادس منٛز ویٖرِ وۄپداونہٕ چھے یِوان. اَتھ أنٛدۍ أنٛدۍ چھِ دَپان اَتھ وۄلرَس منٛز کٲفی مٲدان موٗجوٗد یِمن منٛز ویٖرِ چھِ یِوان وۄپداونہٕ. یِتھٮ۪ن بَڑٮ۪ن ویٖرِ وارٮ۪ن چھِ نرسٔری تہِ وَنان. دَپان یِمن بَڑٮ۪ن ویٖرٮ۪ن وارٮ۪ن کیٛاہ چھِ وَنان نرسٔری تہِ. یِم ویٖرِ چھُ محکمے جنٛگلات وۄپداوان. یِم کٕم چھِ وۄپداوان محکمے جنٛگلات. یِم چھِنہٕ عام لُکھ ہٮ۪کان وۄپدٲوِتھ کیٚنٛہہ. یِہوے محکمہٕ چھُ اَمِچ رٲچھ راوَٹھ تہِ کران. کُس محکمہٕ جنٛگلات محکمہٕ. ویٖرِ پٕلاٹ بالینٛغ گٔژھِتھ چھِ یہِ ژٹنٲوِتھ محکمس کٲفی آمدٔنی حٲصِل سپدان. دَپان ییٚلہِ یِم بالینٛغ چھِ گژھان ویٖرِ پتہٕ چھِ یِوان ژٹنہٕ. یہِ آمدٔنی کوٚت چھِ گژھان أتھۍ محکمس کُن محکمے جنٛگلاتس کُن. ویٖرِ لٔکٕر چھے میوٕ پیٹہِ تہٕ کِرکٹ بیٹ بناونہٕ علاوٕ زالنس تہِ لگان. کتھ چھِ لگان یہِ. اکھ چھِ بناوان میوٕ پیٹہِ اَتھ بیٚیہِ کیٛاہ بناوان کِرکٹ بیٹ بیٚیہِ چھِ لگان یہِ زالنس تہِ امیُک زیُن. یِتھ پٲٹھۍ چھِ وۄلرس عوٲمی تہٕ سرکٲری سُتھرس پٮ۪ٹھ سٮ۪ٹھاہ اہمیت. دَپان یِتھ پٲٹھۍ چھِ اَتھ واریاہ اہمیت کَتھ وۄلرس. کیٛازِ لُکن ہُنٛد تہِ چھُ اَتھ سۭتۍ لُکن تہِ چھِ اَمہِ منٛز روزگار ہٮ۪کان سپدِتھ تہٕ محکمس تہِ چھِ اَمہِ سۭتۍ آمدٔنی ہٮ۪کان یِتھ. یِم سٲری چیٖز نظرِ تل تھٲوِتھ چھُ نیٚبرِم سٲلٲنۍ وۄلرُک سٲر کرنہٕ خٲطرٕ یژھِ تہٕ پژھِ سان یِوان. دَپان اَمہِ چیٖزو خٲطرٕ چھِ نیٚبرِم سٲلٲنۍ چھِ یِم چھِ یِوان یژھِ تہٕ پژھِ سان یور کور اَتھ وۄلرس سٲر کرنہٕ خٲطرٕ. باقٕے وَسُن اِنشاء اللہ پگاہ کرو أسۍ اَمِکۍ سوال.